अस्सलाम वालेकुम। साईं शहर आ मज़ाहमती शहर चइजे भी ठीक आ, जेकॾहिं रास्त गोई चइजे भी ठीक आ। शहर अर्ज़ आ त लिफ्ट ते बंगलो लहे सां तुंहिंजो जाम वेठा आहिनि ॼारनि में, सुखी सुम तूं सेज पलंग ते असीं वेसूं वारनि में, तूं हेलीकॉप्टर ते हले हरदम कुतो बि तुंहिंजो कारनि में, निटरण उस में नंढड़ो रोए ॿार असांजो ॿारनि में, न्यूयॉर्क पढ़े नीगर तुंहिंजो सिंधी पुट खे पटी नाहे, अञा त सिंध असांजी आ तो असां खां खटी नाहे। अर्ज़ कयो त करे इज़त आयल जी असीं सिक जो सबक सारियूं था, मरे भल मेज़बान पियो पर महिमान असुल की न मारियूं था, दंग करे वठ धाड़ा हणी तूं धण असीं वरी धारियूं था, न निड़ीअ ते तुंहिंजा आहिनि घुटनि में असीं घारियूं था, तो वटि डिनर सेट डबलिन जा वतन वासी खे वटी नाहे, अञा त सिंध असांजी आ तो असां खां खटी नाहे। अर्ज़ कयो त हिते मिसकीन माण्हुनि जो मास वॾनि तां रोड़ी तूं, घुरे मुंहं ते मज़दूरी जो खंजर तंहिंखे खोड़ी तूं, ॾही ज़ख़्म उघाड़े सीने खून में हथड़ा ॿोड़ी तूं, केॾो कपिड़ो कला तूं बणाए बैनर झंडियूं जोड़ी तूं, हिते कफ़न सिवा कुराड़ी पई आहे लाश जंहिंजी लटी नाहे। जॾहिं साईं इलेक्शन जो मौक़ो ईंदो आहे एतिरा बैनर झंडियूं एतिरा त ठहंदा आहिनि जो लखे वाला कपिड़ो उन में ख़र्चु थींदो आहे, पर कंहिं मिसकिन माण्हुनि जी का कुराड़ी औरत मरी वई त उहा 2 ॾींहं पई हुजे उन जे लाइ कफ़न नथो मिले। चए थो हिते मिसकिन माण्हुनि जो मास वॾनि तां रोड़ी तूं, घुरे मुंहं ते मज़दूरी जो खंजर तंहिंखे खोड़ी तूं, ॾही ज़ख़्म उघाड़े सीने खून में हथड़ा ॿोड़ी तूं, केॾो कपिड़ो कना तूं बणाए बैनर झंडियूं जोड़ी तूं, हिते कफ़न सिवा कुराड़ी पई आहे लाश जंहिंजी लटी नाहे, अञा त सिंध असांजी आहे तो असां खां खटी नाहे। ज़मी ज़रमाल लुटियो तो आन अल्लाह रासी जी, दूल्हा देस दुलारे जे सभु कंहिं सिंधू वासी जी, सज़ा सां गॾु ॾंड सुणायो फतवा गॾु बि फांसी जी, वरी आ वधाई वरियाम ते तो सेंसर सोच सियासी जी, फुरिया तुंहिंजे फटकनि फ़क़ीर जी जान फटी नाहे, अञा त सिंध असांजी आ तो असां खां खटी नाहे, अञा त सिंध असांजी आ तो असां खां खटी नाहे।